अस्सलाम वालेकुम। मोहम्मद सिद्दीक मिठू अरबाब हाला बिन अखरनि ते बैटबाज़ी ईद जे पुरमुसरत ख़ुशीअ जे मौक़े ते बिन अखरनि ते चटाभेटी पार्ट नंबर 50। रे सभु मुरादूं पुॼंदियूं सॼण थींदियूं सरायूं दिलि मन में सॼण रे तू मोट सबाजड़ा सिपरी वही रात सुबह थियण ते आहे सॼण रे तुंहिंजे तन में आहे तंवार सॼण रे तुंहिंजी तन में आहे तंवार सॼण तूं कुर्ब करी सॼड़ा सुणी मिठूअ जा गुफ़्तगू करण तुंहिंजे हुस्न सचाई सिदक तुंहिंजो ख़ुशि ख़लाक़ी आहे अहिड़ो अंदाज़ मोहबत तुंहिंजी दियानतदार हयादार हिम्मतदार बाकिरदार तुंहिंजो ख़ुशख़बरी मिठूअ खे बि मोयो अथई ईअं सदाकत तुंहिंजी ये खुश नसीब खूबसूरत तुझी खुश बख्त नेक सीरत तुझी ये हुस्न जमाल तुझो आहे वाह जो कमाल तुझो खुश किस्मत घणो आई आहे सखावत तुझी जे अकुल जा काबर वाइदो वफ़ा करणो आहे तुंहिंजो ख़ुशि सलूबी नेठाई आहे करणु निवड़त तुंहिंजी जे सख़्ती कनि तशदद सख़्ती करण जा धड़का ॾियनि ज़ालिमनि अहिड़नि जा बेज़ारी आहे मुंहिंजी कूड़ कसमी बार बार कूड़ा कसम खड़े ज़ालिमनि अहिड़नि खां बेज़ारी आहे मुंहिंजी जे कूड़ ॻाल्हाइनि कूड़नि मथां कूड़ ॻाल्हाइनि ज़ालिमनि अहिड़नि खां बेज़ारी आहे मुंहिंजी जे कूड़ा वाइदा कनि वाइदे ख़िलाफ़ी वाइदो करे फिरियो वञनि ज़ालिमनि अहिड़नि खां बेज़ारी आहे मुंहिंजी जे ज़ालिमनि अहिड़नि खां मिठू बेज़ारी आहे मुंहिंजी ज़ालिमनि अहिड़नि खां त बेज़ारी आहे अलाह जे मलाइकनि जी अलाह जे मलाइकनि जी जे ऐन उन महिल ते नज़र अंदाज़ करे छॾीनि जे सुरख़ुरू थियण ते ऐन उन महिल ते ईअं करे छॾियईं जे पंहिंजी कुवत ताक़त जे ॾढ ते भरपूर फ़ाइदो वठी ऐन उन महिल ते अहिड़ा वाजट वॼाए छॾियईं जे अहले नज़र थियण जो त मुज़ाहिरो बि कोन कई ऐं उन महिल ते कम बि कोन कई माण्हुनि अॻियां ख़्वार बि करे छॾियईं